संगवारी हो, कैसे रही अगर अपन काम ला करत करत घर बैठे खाली समय में 1 से 2 घंटा मोबाइल से काम करके 8 से 10 हजार इनकम होए त? अधिक जानकारी बर मोला कॉल करो, काबर कि मैं खुदे काम ला करत हूँ और बहुत मजा आत हे। सीजी के पारस। तै नारी नानी मोर नारी नानी हो बिजली के तार। अरे राम भाई। नारी नानी हो बिजली के तार। महासमुंद तोरा मइके ओ दाई, ठाकुर जी के ससुरार। महासमुंद तोरा मइके ओ दाई। देखो संगवारी हो, जो है पंड़की नाचे बर आ गए हे, काबर के अभी दिवाली शुरू हो चुके हे, है ना? ये दे पैसा डालत हे भाई एक कनी। जय भगवान। अइसने पूरा घूम घूम के नाचू। हाँ। ये जो पहिने हस तेला का कथे दे? सूता। सूता? अउ कतना वजन होही वहाँ? साक्षी, ते पंड़की नाचे बर कब जाबे? काबर? ते वैशाली मिल के जातेस, अतना कन मिलतिस ना, बड़ा कन। सूपा वाली साक्षी, सूपा वाली साक्षी है। दूसरा दिन। सुआ नाचे सातों बहिनी। अच्छा, अउ करना? मिशन। जय जोहार संगवारी हो, आज सुबह सुबह नाश्ता में मैं ह बनाए हूँ पोहा और ये हरे पीनट, मस्त तल दे हूँ, एला मिक्स कर देता हूँ। ये दे, एक नंबर मस्त बने हे, खा के देखो, मोला बढ़िया लगत भाई। देखो, दिखा तो पास से, ये दे, ठीक है। चौदस के दिन। यहाँ देख ना, चाची है रंगोली बनात हे और बाजू में रुद्राक्ष है, हेबे बैठे देखत हे रंगोली मन ला, झिकत हे, खींचत हे अउ नहीं मिलत तहां रोवत हे, है ना बच्चा? देवी जी भी अभी रंगोली बनाने वाला है। यहाँ दे, कल बना रही तो झाड़ू लगात हे, निकालत हे। कैसे देवी जी? रुद्राक्ष, रुद्राक्ष, दे दे मोला दे, दे बच्चा दे। दे ला दे बाबू। दे ला दे। ए बाबू, ए बाबू, ए बाबू, ओ बाबू, ए बाबू। ये देखो, देवी जी ने फाइनली रंगोली बना लिया है। ये दे मन कैसे झगड़ा हुआ, देख कैसे झगड़ा हुआ तो बच्चा तुमन हा। अरे मत खींच ना बच्चा, उसने मत खींच। देवी जी रंगोली बना चुके हैं, देख सकते हो रंगोली बन चुके हैं और पूजा करे के बारी है। और ये बने हैं चावल आटा के छोटे छोटे दिया। अब ये दिया के खासियत ये है कि जब जलही ना तो ये थोड़ा सा पक जाही एकरे गर्मी में, तब फिर एला खाबो। अच्छा सॉरी, ये है ना, मतलब पके वाला नो हरे, एक ठो रथे जेला उबाले रथे, उबालते हैं यार उसको, तलते थोड़ी हैं। वही तो स्टीम वाला होता है। हाँ, उबला हुआ रहता है, मतलब उबले हुए, तो ओला खाया जाथे, वो मोला मस्त लगथे, एक नंबर। मैं तो अब्बड़ कन खाथों। सोचो कितना इंटरेस्टिंग बात हरे, मतलब लइका मन ह दीपावली में दिया खात हे, है ना? छत्तीसगढ़ी में बोलो यार, आपके ना। अब आप नहीं बनाते वीडियो तो मैं भूल चुकी हूँ यार, क्या बोलूँ? बोलो, कुछ भी बोलो, अलकरहा बालिका लगता है ऐसा। हमन दिया जला चुके हरन। दिया जला चुके हरन, ए गाय, हमन दिया जलात हन। मेरा यूनिक। हमन आगी बारत हन। अच्छा, होम का सामग्री लेके आओ। हवन वाला सब सामग्री। चीज लेके बैठना चाहिए यार। अब मैं कैसे बेचारा चाय बेच के आया सीजी के पारस, उसको ये करो, वो करो, बोल रहा। बुझ जाएगा, जाओ लेके आओ। मेरे पति इतना अच्छा है, अभी जाके लेके आऊंगा। चलो संगवारी हो, आज जो है दिवाली के दिन चौदस हरे आज, कल जो है धनतेरस रहिसे, आज चौदस हरे, तो 14 ठो दिया जलात हन हमन ह। कैसे देवी? संगवारी हो, हमन अपन दुकान में दिया जलाए बर जात हन और देख सकथो देवी जी ला, जे पूरा छत्तीसगढ़ी स्टाइल सीख चुके हैं। देखो, झोला धरे के, अरे करो ना। ये छत्तीसगढ़ी स्टाइल थोड़ी है। ये छत्तीसगढ़ी स्टाइल है, पता है, झोला पकड़ने का। हम आसाम में भी ऐसे करते हैं। ये छत्तीसगढ़ वाला है, इतना मतलब मेरे को पता है। और कैसे देवी जी? और पूरा मस्त केला सेब, केला सेब सब जगह जगह जो है, 2 दिन के, 3-4 दिन के मार्केट रहता है, ओकर बर इतना सारा दुकान खुल जाते हैं। देखो ये दे, बहुत सारा। हाँ, यहाँ पे सीजनल ज़्यादा होता है ना, पपीता भी आया है, जो कि मार्केट में अभी पपीता नहीं मिलता। हाँ। पका हुआ, वो देखो, पका हुआ भी आया है। चलो दुकान चलथन संगवारी हो। हमन आ चुके हन अपन दुकान में। देवी जी करत हे दिया जला के। क्या? आ चुके हैं, आ चुके हैं। दिया जलाए के तैयारी। दे सबो दिया जल गे। देवी जी अपना वो चुनरी ढक लो यार। स्माइल। चलो ना, आप भी आओ। चलो, मैं भी आऊँ। दीपक रखा जाए। आरोग्य धाम, पतंजलि चाय एवं काढ़ा। इसको निकाल लिया? इसको छुपाए थे? जय जोहार संगवारी हो, देख सकते हो अभी सीताफल के सीजन चलत हे और इतना मस्त सीताफल हरे, देख सकते हो इतना जबरदस्त। अरे एकर अंदर के सीन ला देखो और इतना ज़्यादा देखो रसीला है ना, तोड़ के कैसे खाते देख बतात हूँ, ये दे, ये दे, ठीक है। जबरदस्त। अगर आप मन ह स्टूडेंट हरो, हाउसवाइफ हरो, जॉब करथो या कोई बिजनेस करथो, तो ओमा ओला करते हुए खाली समय में जो 1 से 2 घंटा जेला हमन मोबाइल में ऐसने निकाल देथन, ओला यदि आप मन सदुपयोग करके मोबाइल से इनकम करना चाहत हो 8 से 10 हजार, तो मोला कांटेक्ट करो। मैं खुद ए काम ला करत हूँ, बहुत जबरदस्त है, बहुत मजा आथे। तो संगवारी हो, आज की वीडियो बस अतनी दूर तक। वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगिस हो त लाइक कर दो, शेयर कर दो, और ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, वर्क फ्रॉम होम।